पापा हो भैया आयल छे बहरा से कहियो तू रहतो बहारे हो। स्कूला में दिहा डेरा हो भैया के रहे खातिर हो। पापा मम्मी से कहिया पापा बातो न करतो भैया से हो। आइल छे परदेश से भैया हो, देतो कोरोना वायरस फैलाए हो। पापा मम्मी से कहिया रहे तो भैया से दूरे हो। देश में फैलल छे कोरोना वायरस हो। पापा कहिया भैया के रहतो बाहरे हो। आई तो पुलिस वाला ले जाई तो सबके उठा के हो। जदी लैब घरा में भैया के हो। पापा मम्मी से कही हम बातो न करतो रखी हम भैया के स्कूलवा में हो। पापा आइल छे परदेश से कोरोना वायरस लेके भैया हो। पापा हो मम्मी से कही हम बातो न करतो भैया से हो। देश में फैलल छे कोरोना वायरस पूरा हो भैया लोग। कहे छियो जेतन बिहारी आई तो घरवा सबके रखी हाँ बाहरवा में हो। पापा भैया से कही हाँ तो हूँ स्कूल में रखी हाँ कॉलेज में रखिया हो। घरों न आवे दी हाँ हो। पापा मम्मी से कहिया बातो न कर तो अलगे से कहिया बतियाई तो हो। आइल छे कोरोना वायरस से घरों ने आवे दी हाँ हो।